प्रत्येक साधक भाई बहिन मन के राधे राधे। गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर् देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। गुरु कर शरण में सर झुकाते हुए आज कर ई धर्म चर्चा के आरंभ करे शुरू करोती। आज कर ई धर्म चर्चा में आने वाला जे 16 जुलाई के जे रथ यात्रा है, तो ई रथ यात्रा कर ली के दिन आज कर धर्म चर्चा। तो मूल्यतः ई धर्म चर्चा में ई रथ यात्रा कर विषय के, रथ यात्रा कब है, कब से शुरू होला, त्योहार शुरू करलक, रथ यात्रा में कई गो रथ रहे, काहे इतना गो रथ रखे कर दरकार लग, ई सब के आज ई सब कर उत्तर के हमी मन आज जाने कर कोशिश करो। पर सबसे पहले रथ यात्रा, ई रथ यात्रा में कौन सा मूल विषय है, से के आज तनिक हमी मन जाने कर कोशिश करी। सबसे पहले रथ, भगवान और खींचना, ये तीन गो मिलाई के रथ यात्रा है कि नहीं? तो रथ, भगवान और खींचना। रथ, तो रथ कौन के बताल जाते? रथ यहाँ अपन शरीर के बताए गए थे। कौन को? हमारे ई जे शरीर है के ई गो रथ बनका है और ई शरीर कर भीतरे, ये रथ कर भीतरे किकार केहार विराजित रहे? भगवान विराजित रहे। तो हे नियर हमिन कर शरीर कर भीतरे भी आत्मा में भगवान विराजित है और ई हलक रथ और भगवान, ई दुई होलक। और तीसरा कौन होलक? खींचा और खींची, जेकर से रथ के खींचेन। कौन सा एके खींचेन? हमिन कर जे मोह, माया, काम, क्रोध और हिंसा रूपी जे शक्ति हमार मन कर भीतरे उत्पन्न होल, से के हमें के खींच के लाने के लगी और यूके खींच के लाइन के हमीन कर भगवान कर शरण में, चाहे भगवान कर बटे विषय से हटाए के भगवान कर शरण में हमीन कर ई इंद्रिय के लाने के लगी। तो यही ई खींचना कर अर्थात हलक हमीन कर जे पांच प्रकार कर जे इंद्रिय है, ई सब मोह, माया, काम, क्रोध और हिंसा कर विषय रूपी जे बटे खींचा जाए, से के हमार भगवान कर शरण में और भगवान कर जगह खींच के लाइन के भगवान कर शरण में लगाए दे। यह खींचे कर अर्थात भगवान बटे मोड़ी देवे, हमार इंद्रिय के भगवान बटे मोड़ दे। तो इहे से शुरू होला रथ यात्रा। तो रथ, भगवान और खींचना, ये तीन गो मिलाए के होल रथ यात्रा। एखन हमिन मन जाने कर कोशिश करो, रथ यात्रा कब से शुरू होलक। पौराणिक मान्यता कर अनुसार पुरी कर रथ यात्रा सतयुग, द्वापर युग में से आरंभ हुई है। मालवा कर राजा इंद्रधूम के शुरुआत कर रहलक और जगन्नाथ कर मंदिर और जगन्नाथ में जे मूर्ति स्थापना है, ई मूर्ति या भगवान कर जे विग्रह है, से के बनाए रहलक? मालवा कर राजा इंद्रधूम के बनाए रहलक। पर धर्म ग्रंथ स्कांद पुराण कर अनुसार 5000 साल से भी पहले से भी ये रथ यात्रा शुरू हुई है या ये रथ यात्रा आरंभ। ऐतिहासिक कर लिखल कर अनुसार 12 शताब्दी गंग वंश कर राजा आनंद वर्मन चोड़ा गंग देव जी दोबारा ई जगन्नाथ मंदिर के स्थापना करवा हलक, पुनर्निर्माण। निर्माण करुआ रहा। शिकार हिसाब से भी हमें जानो थे कि 1200 शताब्दी में ई जगन्नाथ कर मंदिर कर रथ कर स्थापना दोबारा हो रहा और भव्य तरीका से और बहुत हर्षो उल्लास से और बरखा करके बहुत नियम कर आकार से इके प्रचलन करे शुरू करलाए। 12 शताब्दी गंग वंश कर राजा आनंद बर्मन चोड़ा गंग देव जी पुनर्निर्माण करवाए रहा। ठीक है, एखन जे मंदिर के हमी मन देखे सकोते। पूरी कर जे एखन जगन्नाथ मंदिर जे आहे, से पुनः निर्माण करवाए रहा। तेकर बाद से भव्य रथ कर निर्माण आकार में करके सबकार सामने, सबकर से सरल तरीका से, भव्य तरीका से रथ यात्रा कर परम धार्मिक मान्यता कर अनुसार ब्रह्मांड कर स्वामी अपन बरखा भाई बलभद्र, छोटका बहिन सुभद्रा कर साथ और भगवान खुद जगन्नाथ बा विष्णु बा कृष्णा। तो जगन्नाथ भगवान की तीनों जन अपन भाई बहन तीनों जन मिल के अपन मौसी कर घर में जाए। कौन सा मौसी घर में जाए? गुंडीचरा, गुंडीचर मंदिर में, गुंडीचर कर मंदिर में जाए। और कौन सा दिन कर स्वामी जगन्नाथ भगवान और बरखा भाई बलभद्र और छोटका बहन सुभद्रा कर साथ में तीनों जन मिल के अपन मौसी हर कर घर में जाए गुंडीचार मंदिर में। ये गुंडीचार कर मंदिर में जे दिन से जाए, से दिन से रथ यात्रा शुरू हो। तो कौन सा दिन में ये रथ यात्रा शुरू हो? कौन सा दिन में अपन मौसी हर कर घर में जाए? अषाढ़ महीना कर शुक्ल पक्ष कर द्वितीय तिथि में कि मने अपन मौसी हर कर घर में जाए और वापस आषाढ़ महीना कर दसवीं तिथि में अपन घर में वापस घुर के आवेन। इके का कहन? बड़ुआ यात्रा, अर्थात उल्टा रथ भी कही के इके कहेन बा जानल जाए। तो एखन ई रथ काय गो रहेल ई रथ यात्रा में? ई रथ यात्रा में तीन गो रथ कर वर्णन देवल आहे। भगवान जगन्नाथ कर लगिन जे रथ रहेल, सके नंदी घोष व गरुड़ ध्वज रथ कह के नाम से हकाल जाए। इकर में 16 गो चक्का से निर्माण रहेल ई रथ गो और इकार रंग कैसे रहे? और इकार रंग लाल और पीला, अर्थात लाल और हरदी। इकर 45 फुट ऊंचा रहे। तो ई वाला होलक पहला रथ, भगवान जगन्नाथ कर सबसे ऊंचा रहे। दूसरा कौन सा है के बलभद्र जी का रथ। इकर नाम का है के तल ध्वज नाम करके ई रथ कर नाम है। इगो कितना ऊंचा रहेल? इगो 44 फीट ऊंचा रहेल। और इकर में कैगो चक्का है? इकर में 14 गो चक्का है। और इगो कैसे रंग रहेल? हरा और लाल रंग कर ई होलक। और इकर ऊंचता कितना है? 44 फीट। इकर में के विराजित रहेल? इकर में दाऊजी अर्थात बलभद्र विराजित रहे। और तीसरा होलक पद्मा रथ। पद्मा रथ 43 फीट कर रहे। 12 अर्थात एक साल कर जे चक्का, एक साल 12 महीना जैसे रहेल, तो ही नियर 12 गो चक्का से निर्मित है कि पद्म रथ। इकर में किहार विराजित रहेल? इकर में देवी। सुभद्रा जे भगवान कर बहिन है और इकर रंग कैसे रहेल? और इकर रंग रहेल लाल और काला। तो ई तीन गो रथ में तीनों भाई बहिन मिल के अपन मौसी कर घर में जाए। आषाढ़ महीना कर द्वितीय, अर्थात आषाढ़ महीना कर शुक्ला पक्ष कर द्वितीय तिथि में जाए, जे इस साल कर 16 जुलाई के बृहस्पतिवार कर दिन के तिथि कर अनुसार पई है। वापस कौन दिन होगी? दशमी तिथि। तो दशमी तिथि जे दिन रही, सेहे दिन वापस, अर्थात उल्टा रथ हुई। दर्शन कर अनुसार में पूरा विश्व भ्रमण की तीन गो गति या तीन गो प्रमुख शक्ति से, शक्ति कर द्वारा संचालित होवेल, अर्थात पूरा विश्व ये तीन गो गति से चले। यही कर अनुसार भी ये तीन गो रथ कर प्रचलन आहे। पहला गति कौन है? के ज्ञान कर शक्ति देवी जे सुभद्रा, सृष्टि के जाने कर इच्छा और बुद्धि कर प्रतीक जेके मनाल जाए। दूसरा क्रिया कर शक्ति, अर्थात बलभद्र, कर्म, भौतिक बल और सृष्टि कर विस्तार कर प्रतीक। तीसरा इच्छा परम शक्ति जे भगवान जगन्नाथ, जे मोक्ष के प्रदान करेल। ब्रह्मा, परम ब्रह्मा कर चेतना जिकर में विराजित रहेल, से है के तृतीय शक्ति। तो ये तीन गो शक्ति से पूरा विश्व धरातल चलेल। ई तीन गो शक्ति का अस्तित्व और महत्व भी अलग अलग आहे। यह ले अलग अलग तीन गो रथ के बनाल आहे। और भाई बहन कर रिश्ता में जे एक गरिमा और मर्यादा रखाल आहे, हमिन कर सामाजिक जीवन में इके भी विस्तार करे के लिए बताल आहे। भाई बहन कर रिश्ता दुनिया में एक अलग ही मर्यादा के लाभ करेल। एहेले रथ यात्रा में देवी सुभद्रा कर रथ बीच में स्थापित रहे और बलभद्रा कर रथ सबसे पहले रहेल और सबसे पीछे के रहे कौन सा रथ रहेल? जगन्नाथ जी का रथ पीछे, सबसे पीछे रहे। इकर से हमी मन बुझे सकी जे अपन बहिन के कितना सुरक्षित करके मर्यादा कर अनुसार में अपन मुसी कर घर में जे पहर जाए, से घने कितना सुंदर से तीनों भाई बहन मिल के जाए। तो इकर से हमें नौकुन एगो दी के भी गीच के जाने सकोती, भाई बहन यदि कोनो जगह जाते, सब समय भाई आगे बढ़ते रही। ई नहीं कि बहन अगुआ दिला कर भाई पीछे बढ़ते है। सबसे पहले भाई, बड़खा भाई आगे बढ़ते रही, एकर पीछे में बहन रही। हमीर कर जीवन ये रथ से भी हमीन कर जीवन के भी चले कर लगिन नतुन एगो रास्ता के जाने। भक्त कर प्रति करुणा भाव कि भक्त कर प्रति करुणा भाव के दिखाते हुए भगवान जगन्नाथ का करेल? साल में एक बार अपन मंदिर से निकल के समाज कर प्रत्येक जाति, हर जाति, धर्म, वर्ण, भक्त, अभक्त, रोग, रोगी, जिहार कोनो कारण बसत मंदिर में साल में एक दिन के मंदिर कर भीतरे प्रवेश करे नहीं सके, सिके दर्शन देवे कर लगिन भगवान मंदिर से निकल के बाहरे आवे। तो ई भगवान कर रथ यात्रा निकले कर लगिन हुआ कर जे राजा रहलक, से राजा का करेल? सोना कर झाड़ू से पहले झाड़ू लगल तेकर। रथ यात्रा आरंभ होवे। तो इकर से हमें का के जाने सकोती, का के बुझे सकोती? भगवान कर जगे राजा और रंक दोनों बराबर। आज राजा तो समाज कर सबसे बड़खा और ऊंचे आदमी है के, पर सेगो समाज कर का करलक? झाड़ू लगालक। अर्थात भगवान कर जगे चाहे ऊंचा चाहे व्यक्ति कोई भी, राजा चाहे रंक, सब कोई समान है। तो जे मने साल में एक दिन भी भगवान जगन्नाथ के दर्शन करे के नहीं जाए, सेवकर दर्शन सरल और सहज करे कर लगिन भगवान की 10 दिन कर, 9 दिन कर लगिन भगवान मंदिर से बाहरे रहेल। कौन हुआ? अपन मौसी कर घर में रहेल से बाहर कोनो राजा बन के नहीं रहेल से बाहर। साक्षात भगवान सब कोई के समान तरीका से दर्शन देवेल। और ई तीन गो रथ बनाल कर कारण से का होएल जे ई भीड़ बहुत हजारों हजारों, करोड़ों करोड़ों आदमी, लाखों आदमी रहे कर कारण से तीन गो रथ में भक्त मने अपन भगवान के सुंदर से अलग अलग रूप में दर्शन करे सकें और अलग अलग से पूजा अर्चना करे सकें। एहेले तीन गो रथ कर मान्यता आहे। तीनों जन अलग अलग रथ में चढ़ के जाए, एगो रथ में नहीं जाए। तो 2026 साल कर जुलाई महीना कर 16 तारीख जे रथ यात्रा, भव्य रथ यात्रा है, जितना भी सनातन हिंदू भाई बहन मन यहाँ तुहनी मन से अनुरोध है, तुहनी मन बहुत ही हर्षोल्लास से रथ यात्रा रथ के खींचे के ले जबा। सब कोई के मैं जय जगन्नाथ रथ यात्रा कर।